बंधुगण और रायगढ़ के कला और संगीत प्रेमी हमर सज्जन वृंद, मातृशक्ति माता बहिनी मन, युवा साथी मन और हमर मीडिया के साथी मन, सबकर ले पहले आप मन ला गणेश चतुर्थी के बहुत बहुत मैं बधाई देत हों, बहुत बहुत शुभकामना देत हों। और आगे कुछ बोलों, ओकर पहले पूज्य सत्यनारायण स्वामी और बूढ़ी माई के मैं सत सत अभिनंदन करत हों। और संगीत सम्राट महाराजा चक्रधर सिंह, ओमन ला मैं विनम्र श्रद्धांजलि अर्पित करत हों, जो आज ये रायगढ़ ला संगीत और कलाधानी के रूप में पूरे देश और दुनिया में विख्यात करिन हे। एकर ले पहले लगातार 20 साल तक आप मन के आशीर्वाद मोला मिले रहिस सांसद के रूप में, और लगातार हर साल चक्रधर समारोह में मैं कभी सांसद के रूप में, कभी सांसद और प्रदेश अध्यक्ष के रूप में, और कभी केंद्रीय राज्य मंत्री के रूप में शामिल होए रहें। लेकिन एक दारी आप मन के आशीर्वाद से छत्तीसगढ़ प्रदेश के मुख्यमंत्री के रूप में ये कार्यक्रम में शामिल होए हों। और ये अवसर रायगढ़ के जनता, रायगढ़ के मतदाता मन के आशीर्वाद से मिलिस हे, जो लगातार 20 साल तक आप मन आशीर्वाद दे के मोला रायगढ़ के सांसद बनाओ। आज बहुत अच्छा लगत हे। और हमर ये रायगढ़ कला और संगीत धानी के रूप में आज अगर विख्यात होए हे पूरा देश और दुनिया में, तो हमर महाराजा संगीत सम्राट राजा चक्रधर सिंह के कारण होए हे। ओमन के हमन बहुत आभारी हन। और ये अवसर में जो रायगढ़ दरबार के प्रख्यात कला साधक होइन, आदरणीय पंडित विष्णु शंकर दिगंबर पलुस्कर जी, पंडित ओंकारनाथ ठाकुर, पंडित भूषण संगीताचार्य, बड़े रामदास, उस्ताद इनायत खां, कादर बख्श, मुनीर खां, कंठे महाराज, पंडित बिंदादीन, सीताराम जी, हनुमान प्रसाद, सुखदेव महाराज, सुंदर प्रसाद, जयलाल, लच्छू और अच्छन महाराज, ये सब के प्रति भी मैं विनम्र श्रद्धांजलि अर्पित करत हों, जो रायगढ़ राजघराना के नाम ऊंचा करे में मन के बहुत बड़ा योगदान होइस। आज हमर महाराजा साहब देश और दुनिया के जो संगीत और नृत्य के जो प्रमुख रहिन, संगीतकार रहिन, नृत्यकार रहिन, वो सब के यहाँ सम्मान करिन, ओमन ला बड़ा सहेज के रखिन। और ये कारण से हमर रायगढ़ के नाम संगीत और कला के क्षेत्र में विख्यात होइस। तो ऐसे राजा चक्रधर सिंह जी ला मैं पुनः ओमन ला श्रद्धांजलि अर्पित करत हों। और आज आप मन के आशीर्वाद से आप मन के बेटा प्रदेश के मुखिया के रूप में हे, तो आज हमर सरकार ला मात्र 8 महीना होइस हे, लेकिन 8 महीना में मोदी की गारंटी में हमन जो वादा करे रहेन छत्तीसगढ़ की जनता से, वो वादा मन ला हमन सांय सांय पूरा करत हन। होत हे कि नहीं सांय सांय? आज हमन किसान मन के धान ला 21 कुंटल प्रति एकड़ खरीदेन, 3100 रुपया प्रति कुंटल के धान के कीमत एक मुश्त दे देहेन। आज 70 लाख हमर महतारी मन ला 7 महीना हो गिस ने, हर महीना में 1-1 हजार रुपया ओमन ला देत हन। आज 2 दिन पहले हमर देश के प्रधानमंत्री 8,40,000 प्रधानमंत्री आवास बर पैसा भेजे हे, ओमन के लिए एक ताली एक बार हो जाए। रामलला दर्शन योजना शुरू करे हन, तेंदू पत्ता के दाम 4000 से बढ़ा के 5500 प्रति मानक बोरा करे हन। पीएससी के घोटालाबाज मन के सीबीआई के जांच ला सौंपे हन। तो ये सब जो हमर आदरणीय प्रधानमंत्री जी अपन चुनाव प्रचार के दौरान में मोदी की गारंटी में वादा करे रहिन, वो सब ला पूरा करत हन। और जो बांचिस हे, ओला भी हमन सांय सांय आगे आने वाला समय में पूरा करबो। और आज पूरे छत्तीसगढ़ के विकास होइस हमर 15 साल के राज में, और रायगढ़ के भी विकास होइस। आज केलो परियोजना से लेकर यहाँ पासपोर्ट ऑफिस से जो भी विकास होइस हे, हमर 15 साल के सरकार में होइस हे। आप मन के आशीर्वाद से आगे हमन ये छत्तीसगढ़ ला एक विकसित छत्तीसगढ़ बनाबो। काबर ये छत्तीसगढ़ ला भगवान बड़ा फुर्सत से बनाइस हे। छत्तीसगढ़ में खनिज संपदा भरपूर हे। यहाँ लोहा, यहाँ कोयला, सोना, यहाँ मतलब डायमंड, सब कुछ हे यहाँ। यहाँ वनोपज के भरमार हे, 100 से ज्यादा प्रकार के वनोपज हे। यहाँ के धरती माटी उर्वरा शक्ति से भरपूर हे, मेहनतकश किसान हे। सब मिलके हमन ये छत्तीसगढ़ ला विकसित छत्तीसगढ़ बनाबो। आप मन के आशीर्वाद के हमन ला आवश्यकता हे और वो जो बराबर मिलत हे। और आज ज्यादा कहे के अवसर नहीं हे, क्योंकि हमर सौभाग्य कि आज ये शुभारंभ के अवसर में पद्मश्री श्रीमती हेमा मालिनी जी के जो कथक नृत्य हे, ओकर हमन ला देखना सौभाग्य मिलही। और हमर जिला प्रशासन ला भी मैं धन्यवाद देना चाहूँ। और मैं कहे रहे हमर आदरणीय ओपी चौधरी जी ला भी और जिला प्रशासन ला भी कि 5 साल जो ये चक्रधर समारोह में थोड़ा फीकापन आ गे रहिस हे, ओमे थोड़ा कोरोना के भी हाल, मतलब कारण रहिस हे और भी कारण रहिस हे, आप सब जानत हा। लेकिन अब वो सारा कोर कसर हमन निकाल देबो और उस हिसाब से हमर जिला प्रशासन, हमर मंत्री जी के मार्गदर्शन से आयोजन करिस हे। बड़े बड़े कलाकार आने वाला समय में, आने वाला 10 दिन में यहाँ आही, ओमन के कला देखे बर, सुने बर हमन ला मिलही। और हमर यहाँ के लोकप्रिय विधायक और हमर छत्तीसगढ़ सरकार के वित्त मंत्री और हमर सांसद जो रायगढ़ राज परिवार से हैं, यहाँ संगीत महाविद्यालय के मांग करिन हे। मैं आज के इस अवसर में आज मुख्यमंत्री के रूप में पहली बार आप मन के बीच में आए हों। हमर डॉक्टर रमन सिंह जी जो भी वादा करे रहिन, वो सब ला मैं पूछत रहेन देवेंद्र प्रताप जी से कि वो सब पूरा होइस कि नहीं, तो सब हो गिस हे। तो आज मुख्यमंत्री के नाते मैं यहाँ पर संगीत महाविद्यालय के घोषणा करत हों और आने वाला समय में बहुत अच्छा संगीत महाविद्यालय यहाँ पर हमें स्थापित करबो। और मैं अंत में आप सबके चक्रधर समारोह के, गणेश चतुर्थी के बहुत बहुत बधाई और शुभकामना देते हुए, और हमर जो परमानेंट संचालक हैं अंबिका वर्मा सर, ओमन के नाम मैं भूल गे रहे। मैं जब से देखत हों तब से परमानेंट बहुत अच्छा संचालन करथें। ओमन स्वस्थ रहें, दीर्घायु रहें, ये कामना करते हुए, और आप सबके गणेश भगवान के, विघ्न विनायक के आशीर्वाद मिलते रहे, पूज्य बाबा सत्यनारायण के आशीर्वाद मिलता रहे, बूढ़ी माई के आशीर्वाद मिलता रहे, यही अपेक्षा करते हुए मैं अपन बात के अंत करत हों। जय हिंद, जय छत्तीसगढ़। माननीय मुख्यमंत्री जी का मैं बहुत आभारी हूं। उन्होंने